जी हेलो व्यूअर्स, मैं हूं कमर चीमा अपने यूट्यूब चैनल कमर चीमा के साथ। और व्यूअर्स, एक खबर आई कि जी जनाब सऊदी अरब जो है वो पाकिस्तान में किंग सलमान मॉस्क जो है वो फाइनेंस कर रहे हैं। अ, उसका जो है वो मैप भी सामने आ गया और पता चला कि बड़ी बात है जनाब, जिसमें 12,000 के करीब जो है वो वर्शिपर्स बैठेंगे, नमाज पढ़ेंगे। और सऊदी अरब ने बेसिकली इस्लामाबाद में एक इंटरनेशनल इस्लामिक यूनिवर्सिटी जो है वो बनाई थी, जहाँ पे मुझे भी इत्तेफाक है पढ़ाने का। वहाँ पे मैं कुछ देर जो है वो विजिटिंग के तौर पे पढ़ाता रहा हूँ। और अब अनफॉर्चुनेटली देखना यह है कि क्या मॉस्क तो पाकिस्तान में बहुत ज़्यादा हैं, ऑलरेडी हैं। क्या पाकिस्तान को मसाजिद की ज़रूरत है इस वक्त, या पाकिस्तान को रिसर्च सेंटर्स की ज़रूरत है, या यूनिवर्सिटीज़ की ज़रूरत है? बिल्कुल ठीक है। मस्जिद बनानी चाहिए और सारे हम लोग जो हैं इस बात पे बड़े मुत्तफिक हैं। लेकिन इस वक्त हमारी यूथ को या हमारे लोगों को या जो लोग हमारे साथ हैं, हम उनको क्या बताएं कि इस वक्त जो आप एक यूनिवर्सिटी ऑलरेडी सऊदी अरब ने फाइनेंस की हुई है, उसके अंदर ऑलरेडी एक मस्जिद बनी हुई है, लेकिन आप बजाय इसके कि वहां पे मजीद रिसर्च सेंटर खोलें, साइंटिफिक सेंटर्स खोलें, आप मस्जिद इतनी बड़ी खोल रहे हैं। या तो हो ना मस्जिद मौजूद ना हो, या तो मसाजिद की कमी हो पाकिस्तान में। हम सब मुसलमान हैं, मस्जिद में हम सारे जाते हैं, नमाज पढ़ते हैं, जुम्मा पढ़ते हैं, हमारे बच्चे जाते हैं सारे रूटीन में। लेकिन देखना यह है कि ज़रूरत किस चीज़ की है। अगर मैं थोड़ी हिस्ट्री ढूंढूं तो ये वही इंटरनेशनल इस्लामिक यूनिवर्सिटी है जहाँ के बच्चे बहुत सारी, यहाँ के सारे बच्चे तो नहीं लेकिन कुछ लोग जो हैं वो एक्सट्रीमिस्ट एक्टिविटीज में इन्वॉल्व रहे। बल्कि उस वक्त के जो दहशत गर्दी के जो बड़े ऑपरेशन हुए थे उसमें यहाँ पे भी यहाँ से कुछ लोग निकले थे, और यहाँ के जो स्टूडेंट्स थे वो तालिबान के साथ मिलके हुकूमत पाकिस्तान पे हमले भी करते रहे। ये सिर्फ ये यूनिवर्सिटी नहीं थी, बाकी भी पाकिस्तान में बहुत सारी ऐसी यूनिवर्सिटीज थी जहाँ पे जो यूनिवर्सिटियों के जो तालबा हैं, इवन के फैकल्टी मेंबर जो हैं, वो अलकायदा और तालिबान और दाइश को सपोर्ट करते रहे, जो कि एक हमारे लिए बड़े चंबे की बात थी। मेरे बहुत सारे फैकल्टी मेंबर, जब मैं ये बात करता था कि भाई ये हमें, हमारे जो फैकल्टी मेंबर्स हैं ये नफरत प्रीच करते हैं, ये अलकायदा को जो है वो ग्लैमराइज करते हैं बच्चों के सामने, उसामा बिन लादेन को ग्लैमराइज करते हैं, तो लोग मानते नहीं थे। लोग कहते थे नहीं ये ऐसी कोई बात नहीं है, यहाँ पे बस यूनिवर्सिटियों में ऐसे नहीं हो सकता, टीचर ऐसे नहीं कर सकते। बाद में पता चला कराची यूनिवर्सिटियों में भी इस तरह हुआ, पंजाब यूनिवर्सिटी की मिसालें आई, और इंटरनेशनल इस्लामिक यूनिवर्सिटी की भी मिसालें और बहुत सारी इसमें है। मैं सिर्फ पर्टिकुलरली ये नहीं मैं कह रहा। इंटरनेशनल इस्लामिक यूनिवर्सिटी सऊदी अरब ने फाइनेंस की हुई है, बहुत बड़ी यूनिवर्सिटी है, और उसमें मजीद वो एक जो है वो मजीद मस्जिद बनाना चाहते हैं। इससे पहले सऊदी अरब ने इस्लामाबाद में एक फैसल मस्जिद भी बनाई हुई है, जो कि बहुत बड़ी मस्जिद है, एक आइकॉन के तौर पे इस्लामाबाद में ली जाती है। हम उसे तस्वीरों पे लगाते हैं, लोग देखने आते हैं दूर दूर से। अनफॉर्चुनेटली कोई इतनी बड़ी अच्छी चीज़ें तो नहीं है जो लोग जो है वो और चीज़ों को ग्लैमराइज कर सकें। सो मस्जिद का इतना माशाल्लाह आर्किटेक्चर, इतना प्यारा और खूबसूरत आर्किटेक्चर है जिसमें कोई शक नहीं है। उसके अंदर बहुत खूबसूरत बनी हुई है, पैसा बहुत लगा हुआ है। लेकिन पाकिस्तान की यूथ की क्या डिमांड है? क्या पाकिस्तान के जो यूथ है वो मस्जिद चाहता है? क्या पाकिस्तान की जो यूथ है वो ये चाहती है कि हमें मदरसे चाहिए? या पाकिस्तान की यूथ जो है वो चाहती है कि हमें स्टेट ऑफ द आर्ट आप इंफ्रास्ट्रक्चर दें जिसमें बैठ के हम रिसर्च कर सकें? आज मुझे अच्छा लगता कि अगर सऊदी अरब जो है वो फाइनेंस करता, जी हम यहाँ पे अस्पताल बना रहे हैं, हम यहाँ पे जो कोरोना के रिलेटेड जो लोग हैं, हम रिसर्च सेंटर खोल के देना चाहते हैं पाकिस्तान को। हम जो साइंटिस्ट हैं, हम जो डॉक्टर हैं, उनको हम पैसा देना चाहते हैं कि वो स्पोर्ट्स वो अपना काम करें। पाकिस्तान में इस वक्त फुटबॉल ग्राउंड्स की जरूरत है, पाकिस्तान को स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सेस की जरूरत है, यहाँ क्लब चाहिए, स्पोर्ट्स क्लब चाहिए। पाकिस्तान को एक बिल्कुल एक अलहदा शनाख्त चाहिए, हमें उस शनाख्त पे ऊपर काम करना है। और इसका मुराद ये नहीं है कि मैं मस्जिद के खिलाफ हूँ, अल्हम्दुलिल्लाह हम सारे मस्जिद जाते हैं। मैंने खुद एक मस्जिद को, मेरे जो आबाई घर है, मैंने खुद एक मस्जिद को जो है वो हमने फाइनेंस किया हुआ है, हमने मस्जिद खुद बनाई हुई है। मेरे वालिद साहब ने, हमने अपनी प्रॉपर्टी पे बहुत बड़ी मस्जिद बनाई हुई है। ये नहीं कि हम उन मसाजिद के खिलाफ हैं। द पॉइंट इज कि हमें, जब आप सऊदी अरब ने माजी में जब हमें मस्जिदें दी, मदरसे दिए, तो उससे क्या निकला था? उसे
दहशत गर्द निकले थे, उससे एक्सट्रीमिस्ट निकले थे, और वो जो फाइनेंसिंग उन्होंने आज से 30-35 साल पहले कोल्ड वॉर के ज़माने में की, उसका क्या हुआ? उसने पूरी की पूरी पाकिस्तान की एक नस्ल को रेडिकलाइज कर दिया, और वो नस्ल जो है वो आज डिसीजन मेकिंग में इन्वॉल्व है। उस नस्ल को अगर आप देखें कि वो इस वक्त इस्लामाबाद, पाकिस्तान, लाहौर, कराची, हमारा जो एक डिसीजन मेकिंग ऑपरेटर्स है, बॉडी है, उसका वो हिस्सा है। तो हमें क्या करना है? ये हमें अपने दोस्त इस्लामी ममालिक से ये चीज़ नहीं कहना कि भाई आप हमारी मदद करें रिसर्च सेंटर खोलने में, आप हमारी मदद करें ये जो स्टेट ऑफ द आर्ट हेल्थ फैसिलिटीज एस्टैब्लिश करने में, जिससे हमारे लोग मर रहे हैं। हमें आज के दौर में जिस चीज़ की ज़रूरत है कि वो हमें फैसिलिटेट करें, जहां पे हमारा बच्चा जो है वो अच्छी स्कॉलरशिप ले सके। यहाँ पे आप 2000 बच्चे को फ्री जो है वो डॉक्टर बनाएं, 2000 बच्चे को फ्री इंजीनियर बनाएं, तो मुझे पता चले वो जो बच्चा 2000 इंजीनियर बनेगा वो कल को 20 साल बाद, 15 साल बाद हमारे मुल्क की खिदमत कर सके किसी न किसी शक्ल में। जहां पे ऑलरेडी मस्जिद बनी हुई है वहां पे आप मजीद मसाजिद बनाएंगे, तो उसका क्या, आप उससे क्या निकालना चाह रहे हैं? और या तो हो ना कि वहां पे उस जगह पे उस फैसिलिटी में ऑलरेडी मॉस्क ना हो। ये सऊदी हुकूमत से हमारी रिक्वेस्ट होनी चाहिए कि सऊदी अरब और पाकिस्तान के ताल्लुकात बहुत अच्छे हैं और बहुत अच्छी जो है वो डेवलपमेंट है। अभी रिसेंटली क्राउन प्रिंस ने दोबारा इमरान खान साहब को कॉल की, बीच में हालात खराब हो गए थे, और वो क्राउन प्रिंस जो है वो इनवाइट किया उन्होंने इमरान खान को, और अभी इमरान खान जा रहे हैं और वहां जाके वो क्या करेंगे? जारी बात है वो दोबारा कहेंगे जी हम रिफाइनरी में पैसा लगाते हैं, हम इन्वेस्टमेंट करेंगे ग्वादर में, हम आपको कैश सपोर्ट देते हैं, ऑयल देते हैं डेफर्ड पेमेंट में, दोबारा वो चीज़ें हालात बेहतर होने वाले हैं। वो मेरी किसी से बात हो रही थी, उन्होंने कहा जनाब इसको अब ये कह सकते हैं कि सऊदी अरब की मजबूरी है और हमारा फायदा बन जाएगा, क्योंकि द सऊदीज आर लुकिंग समथिंग अदर देन व्हाट दे वर लुकिंग इन द पास्ट। हमें फायदा लग जाएगा, सऊदीज की जो मजबूरियां हैं वो हमें यहाँ पे फाइनेंस करना चीजें और हमारे साथ ताल्लुकात को बहाल करना। यहाँ पे पाकिस्तान की रियासत को और यहाँ के लोगों को क्लियर कट एक मैंडेट एस्टैब्लिश करना है कि हमें अपनी यूथ के ऊपर किस तरह की इन्वेस्टमेंट करनी है। मुझे अच्छा लगता कि कोरोना के हवाले से जो इस तरह की जो नई डिजीजेज आ रही हैं उनके हवाले से रिसर्च सेंटर बनता तो हम 10,000 गुना ज्यादा खुश होते हैं। लेकिन आप जहां मस्जिदें ऑलरेडी बनी हुई हैं वहां और 12,000 बंदे की मस्जिद बना रहे हैं। वहां पे तो सऊदी अरब ने पाकिस्तान में मसाजिद के अलावा और किया क्या है? पूरे मिडिल ईस्ट ने, उधर से ईरानी भी पाकिस्तान में मस्जिदें बनाते हैं, सऊदी भी पाकिस्तान में मस्जिदें बनाते हैं, सारे पाकिस्तान में मस्जिदें बनाई जा रही हैं। इन मस्जिदों से या तो हो कि आपने मैंने रिसेंटली एक टेड टॉक दी थी, वो पढ़ी होगी मेरी टेड टॉक, उसमें मैंने यही कहा था कि जो मस्जिद है उसको आप और तरह की एक्टिविटीज के लिए इस्तेमाल होना चाहिए। मसाजिद को हमें एक जो सोशल बॉन्डिंग के लिए, एक सोशल नैरेटिव क्रिएट करने के लिए, एक दूसरे की मोहब्बत, प्यार, इंगेज, सोशल सर्विस, सोशल सिक्योरिटी के लिए इस्तेमाल करना चाहिए। हमने सारा टाइम वो जो मसाजिद बनेगी वो पता चलेगा जी किस फिका की मस्जिद है, वो पता चलेगा जी देवबंदी फिका की है, अहले हदीस की है, सुन्नी की है, शिया की है, बरेलवी की है। ये बात पता चलेगा वो मुसलमान की मस्जिद नहीं है, वो किसी सेक्ट की मस्जिद है। तो हमें इन चीजों को से बाहर निकलना है। क्या हमें इस चीज का एहसास है कि हमने, हमारे अंदर जितनी ज्यादा तकसीम है और ये जिन लोगों ने मसाजिद बनाई जहां पे नफरत फैलाई जाती है, जहां से लोग दहशत गर्दी करते हुए पकड़े गए, जहां पे दहशत गर्दों को रखने, हमारी जब ज़रबे अज़ब शुरू हुआ था और उससे रद्दुल फसाद जब पाकिस्तान ने मिलिट्री ऑपरेशन शुरू किए थे, तो हमारा क्लियर मैंडेट था कि वो लोग जो दहशत गर्दी को सपोर्ट करेंगे, जो दहशत गर्दों को तावन करेंगे, जो दहशत गर्दों को जगह देंगे, हम उनको जो है वो पकड़ेंगे, हम उनको मुहासबा करेंगे। और आपको याद हो कि पाकिस्तान के बड़े जो मदरसा नेटवर्क्स हैं, ये जो मसाजिद हैं, उनकी जियो फेंसिंग और जियो टैगिंग की गई थी और पता चला था कि किस मस्जिद में कितने लोग हैं, वहां पे क्या है, कोई कहां से आया, किधर से आया है। हमें ये सारा इंफ्रास्ट्रक्चर इकट्ठा करना पड़ा, ये डाटा इकट्ठा करना पड़ा, ताकि हमें पता चल सके कि ये जो लोग हमारे अंदर बैठे हुए हैं क्या इनकी दहशत गर्दी में तो इन्वॉल्व नहीं रहे। माजी में आप देख लें कि पाकिस्तान के अंदर जितनी मसाजिद बनी, मदरसे बने जो बाहर से फंडेड थे, उन्होंने कोई ना कोई पाकिस्तान में मसला पैदा किया। यहाँ पे उन्होंने जो है वो रेडिकलाइजेशन में इन्वॉल्व थे, मुआशरे को ख़राब करने में इन्वॉल्व थे, मुआशरे में तकसीम पैदा करने के इन्वॉल्व थे। सऊदी अरब तो विजन 2030 दे रहा है, वो तो कह रहे हैं हम बड़े मॉडरेट हो गए हैं, हम बड़े वो हो गए हैं, और साथ में वो इस तरह के हमें मजीद फाइनेंसिंग कर रहा है।
میں تو اس چیز کے سخت جو ہے وہ پروٹیسٹ کرتا ہوں کہ ہمیں ریسرچ سینٹر چاہیے, ہمیں اسپورٹس کلبس چاہیے, ہمیں جو ہے وہ سپورٹس جمنیزیم چاہیے, ہمارے بچوں کو, یوتھ کو انوالو کیا جائے گراؤنڈز میں, وہ کھیلیں, وہ کرکٹ, فٹ بال, ہاکی, ان چیزوں میں, باسکٹ بال کھیلیں, جن چیزوں میں سعودی عرب کی سپورٹس اچھی ہیں آئیں اس میں ہمارے ساتھ تعاون کریں. ہمیں اسلام آباد میں جو ہے فٹ بال کے اسٹیڈیم بنا کے دیں, ہمیں کرکٹ کا اسٹیڈیم بنا کے دیں اگر آپ سمجھتے ہیں کہ یہاں انویسٹمنٹس کرنے کی ضرورت ہے. لیکن انفارچونیٹلی مذہبی ملک ہونے کے ناطے سے وہ ایک جو مائنڈ سیٹ سعودی عرب کے اندر ہے کہ بھائی یہاں پہ مساجد ہی بھیجو تاکہ وہ جو مذہبی طبقہ ہے اس کو ون کر سکو. اور کیونکہ سعودی عرب ویسے بھی آج کل اسرائیل کی طرف ٹلٹ کر رہا ہے, سعودی عرب جو اسرائیل کی طرف ٹلٹ کرنے کی وجہ سے جو پاکستان کی ریلیجس لابی ہے وہ ہلکی پھلکی انوائڈ ہے سعودی سے. اور یہاں پہ جو سعودی لیڈرشپ بیٹھی ہوئی ہے, جو لوگ سفارتکار بیٹھے ہوئے ہیں, وہ بہت سارے علماء سے ملتے ہیں اس حوالے سے, اور وہ کہتے ہیں کہ بھائی یہ جو مسئلہ ہے وہ یہ ہے کہ ہم اب تھوڑی فارن پالیسی بدل رہے ہیں, حالات بدل گئے ہیں, دنیا کا نظام بدل گیا ہے, اب تھوڑا ہمیں اپنے آپ کو آرگنائز کرنا پڑے گا, بات کرنی طریقے سے انٹرنیشنل سسٹم کو دیکھنا پڑے گا, اسرائیل بہت ڈومینیٹ کر چکا, اور پتہ نہیں کیا کیا ان کو کہانیاں سناتے ہیں. تو یہ بیسیکلی پاکستان کے وہ ریلیجس کلیرکس جو سعودی فنڈنگ کے اوپر زندہ ہیں, یہ ان کو ایک اور قسم کا بیٹ دے دیا انہوں نے, تاکہ وہ پاکستان میں یہ نہ کہہ سکیں کہ ہمیں جو ہے وہ سعودیز چھوڑ گئے ہیں. تو سعودیز وہ جو اپنی ریلیجس کانسٹیٹوئنسی ہے اس کو کنٹینیوسلی فیڈ کر رہے ہیں. اگر یہ اس کو فیڈ کرتے رہیں گے, اس ریلیجس کانسٹیٹوئنسی کو پیسہ دیتے رہیں گے, مساجد دیتے رہیں گے, تو پاکستان میں پھر معاملات ٹھیک نہیں ہو سکتے. لوگ نیشنلزم بھول جاتے ہیں, لوگ پاکستانی نیشنلزم بھول جاتے ہیں, لوگ یا ایران کے ساتھ تعلقات فٹ کر لیتے ہیں, یا عرب ورلڈ سعودی عرب سے تعلقات فٹ کر لیتے ہیں ہمارے علماء, اور پاکستان کو بھول جاتے ہیں. مجھے یاد ہے کہ جب سعودی عرب یمن کی جنگ میں جانے لگا تھا تو یہی وہ جو سعودی عرب کے فنڈڈ لوگ تھے یہاں پہ, جو سعودی عرب سے پیسہ لیتے تھے, انہوں نے اسلام آباد میں بورڈ لگا دیے تھے کہ پاکستان کو یمن کی جنگ میں ضرور جانا چاہیے ایز اے مرسنریز بن کے. ہم وہاں پہ کرائے کے جو ہیں وہ فوجی بن کے جاتے, اور ہمیں تو انہوں نے آفر بھی کر دی تھی. اف آئی ایم ناٹ رانگ اٹ واز اے ویری بگ نمبر, مجھے یاد نہیں آ رہا کتنا بڑا نمبر تھا, لیکن یا کوئی $10,000 کے قریب تھا, یا $4,000 کے قریب تھا, یا $7,000 کے قریب تھا. اس طرح کا کوئی اماؤنٹ تھی جنہوں نے کہا تھا ہم آپ کو آفر کرتے ہیں, آپ اپنے فوجی بھیجیں, وہ اس کو وہاں پہ بھی پیسہ ملے گا, اس کے گھر میں بھی پیسہ بھیجیں گے, وہ یمن کی جنگ لڑیں. تو وہ سمجھتا ہے بھائی ان لوگوں کو پیسہ دو اور ان کو لڑاؤ لا کے, یہاں پہ یمن سے لڑائی کراؤ, ان کو کہیں اور لے جاؤ, کہیں اور لے جاؤ, اپنے پاکستان کے فوجی جو یونیفارم پہنے ہوئے ہیں ان کو لڑاؤ یمنیوں سے. So this is how they treat us, this is how they look at us. So all what we need to do, لیکن پاکستان کی پارلیمنٹ نے بہت اچھا فیصلہ کیا. That is how the democracy works, and this is how a democracy should work. کہ پاکستان کی پارلیمنٹ نے یہ فیصلہ کیا کہ ہم سعودی عرب کی یمن کی جنگ میں نہیں جائیں گے. اور یہی شاہ محمود قریشی جو ہیں, انہوں نے اس وقت بات کی تھی پارلیمنٹ میں کھڑے ہو کے, اور انہوں نے کہا تھا, انہوں نے پوچھا تھا اس وقت کے نواز شریف صاحب کو, تب تو نہیں یہ چاہتے تھے یا اپوزیشن میں تھے کہ پاکستان کے فوجی وہاں جائیں, اور انہوں نے پوچھا تھا ہمیں بتائیں کیا مکہ مدینہ کو خطرہ ہے جو سعودی عرب یہ کہہ رہا ہے کہ ہمیں فوجیں بھیجیں, کیا رائل فیملی کو خطرہ ہے, یا سعودی عرب کو خطرہ ہے؟ تینوں خطرے بتائیں. اور پاکستان کی اس وقت کی گورنمنٹ نے یہ بتایا تھا کہ نہ مکہ مدینہ کو خطرہ ہے, نہ سعودی عرب کو خطرہ ہے, یہ رائل فیملی کو خطرہ ہے. سو ہم جو ہے وہ جا کے سپورٹ نہیں کر سکتے, ہم پاکستان جو ہے وہ جا کے سپورٹ نہیں کر سکتا, آپ کی جنگیں نہیں لڑ سکتا. ہمیں پیسے نہیں چاہیے, ہمیں اپنے جوان چاہیے, ہمیں اپنی زندگی چاہیے, ہم لوگوں کی جنگیں نہیں لڑ سکتے. سعودیز ناراض ہو گئے تھے ہم سے, ہونے دے ناراض, لیکن پاکستان نے یہ بہت بڑا فیصلہ کیا کہ ہم کسی دوسرے ملک کی جنگ میں جا کے ادھر سے ایرانی فائنینس کرتے تھے ہوتیز کو, ادھر سے سعودیز وہاں سے لڑ رہے تھے, یو اے ای اور جی سی سی کا جو پورا ایک بنا ہوا تھا وہ وہاں پہ بومبنگ کر رہا تھا, انٹرنیشنل کمیونٹی وہاں پہ باتیں کر رہی تھی. بات یہ نہیں ہے کہ یمن کوئی چھوٹا ملک ہے تو پاکستان اس پہ چڑھائی دور کر دے اور سعودیہ کے ساتھ مل جائے. بات یہ ہے کہ دس از اے میٹر آف پرنسپل, وی آر ناٹ گوئنگ ٹو فائٹ somebody's war. ہم نے بڑی جنگیں لڑ لی ہیں, امریکہ کی جنگیں لڑ لی ہیں, ہم نے بہت زیادہ بڑا نقصان کرا لیا اپنے ملک کا, تھوڑا ملک کے لیے بھی سوچیں. اور میں اپنے جو ارباب اختیار ہیں, جو ہمارے بڑے لوگ ہیں, جو فیصلہ سازی میں انوالو ہیں, میں ان کو ریکویسٹ کروں گا ایز اے پاکستانی سٹیزن, میں یہاں پہ ریکویسٹ کرنا چاہتا ہوں کہ جو باہر کے ملک پاکستان میں پیسہ لگانا چاہتے ہیں ان کو کہیں ہمارے ریسرچ سینٹر میں پیسہ لگائیں. ہمارے یہاں نسٹ بہت بڑا ادارہ ہے
جو جس نے اسٹیٹ آف دی آرٹ اکوپمنٹ پیدا کر رہا ہے, سائنس اینڈ ٹیکنالوجی میں انویسٹمنٹ کر رہا ہے, ہماری بڑی اچھی یونیورسٹیز ہیں وہاں پیسہ دیں, قائد اعظم یونیورسٹی ہے اسلام آباد میں, وہاں پہ دیں ہمیں 100 کروڑ 50 کروڑ, ہم اچھے اچھے سینٹر کھولیں, ہمارے بچے پڑھیں وہاں پہ, ہماری نسلیں تیار ہوں. جس طرح آپ نے ہماری نسلیں ضائع کی ہیں, ان کو مولوی بنا کے ان بیچاروں کو ان کی جسے ایک ہوتا ہے نا مینوفیکچرنگ اگنورنس, آپ نے جہالت جس طرح مینوفیکچر کی ہوئی ہے, ابھی تھوڑا اتنا ہی پیسہ لگا دیں جس سے ہمارے جو سوسائٹی ہے وہ گرو کرنی شروع ہو جائے. دس از واٹ آئی وانٹ. مجھے بڑا ترس آتا ہے اپنے ان پاکستانی بچوں کو دیکھ کے. میں ایسے بہت سارے لوگوں کو ملا ہوں, آئی ایم اسپیکنگ فرام مائی ہارٹ. میں ایسے ایک بندے کو جانتا ہوں جو میرے پاس کام کرتا تھا, میں جہاں رہتا تھا, اور کہتا تھا سر میں یہاں پہ گارڈ ہوں لیکن میں نے فلاں جو ہے اس میں نے ماسٹرز کیا ہوا, پتہ نہیں کون سا دینی کورس کیا ہوا تھا جو دیٹ واز ایکولنٹ ٹو ماسٹرز, لیکن اس کو کوئی جاب نہیں مل رہی تھی کیونکہ اس کی مارکیٹ میں اس کی ضرورت ہی نہیں ہے, اور وہ اسی طرح کہیں گارڈ لگ جاتا تھا, کہیں کچھ لگ جاتا تھا. سو آج کے جو زمانے کی کرنسی ہے اور جو اسٹڈی ہے, جو ریسرچ سینٹر ہے, ہمیں اس پہ پیسہ لگانا ہے. اینڈ دس از واٹ آئی وانٹ ٹو ریکویسٹ کہ ہمیں ہماری مدد کریں, پاکستان کو کھڑا کرنے میں مدد کریں سائنس اینڈ ٹیکنالوجی انوویشن میں, نہ کہ مزید ہمیں جو ہے اس طرح کے اپنی جو دائیں بازو کی ریلیجس کانسٹیٹوئنسی ہے یہاں پہ اس کو اپیل کرنے کے لیے مزید اس طرح کی انویسٹمنٹس کریں. تھینک یو.